इतना सारा चाहिए? उसमें मत जाओ, आप मत जाओ उसमें, उसमें आप मत जाओ, इधर ही रहो, लाएंगे वो लोग। हाँ, हाँ, दोनों लाएंगे, दोनों। दादू के पापा ओ मन आहे, दादू के पापा ओ मन आहे। हाँ। ज्यादा अच्छा व्यवहार, बहुत ज्यादा अच्छा व्यवहार करता है। नानचुन घर का। अरे भैया, बहुत बड़े घर है हमर तो, एकर से ओकर ले बड़े बाड़ी के देने यार। हाँ, बाड़ी मोला सबसे ज्यादा पसंद आथे बाड़ी मन, मतलब। संगवारी हो, अभी भैया मन हा और भाभी हा सब खाना खाए बर बैठे हेवे एती और व्लॉगिंग करत हे। संगवारी हो, अम्मा है दे। माँ है, संगवारी हो, सेवा जतन में लगे सेवा जतन लगे हे, सेमी टोरा। काय छत्तीसगढ़ के परंपरा है संगवारी हो, अगर कोई आवत है तुम्हारे घर में त सम्मान। हाँ। कैसे का? त जोरथे। ये हमर सियान मन के, पुरखा मन के चलत आशीर्वाद है। मेघा दीदी नी लाएस यार तें यार। लाहूं भाई, लाहूं। एकदम मोला मिस करत रहों मैं बेचारी हा। दिन में आहूं भैया कहे रहिस लेकिन। कैसे करत है? जय जोहार संगवारी हो, सुबह के आप मन ला गुड मॉर्निंग। अउ सब एती अपन अपन काम में भिड़े हे। मम्मी घलो एती कपड़ा उपड़ा धोत हे। तन्नू निचोड़े लागत न तन्नू। अउ एती एक झन बुगई खेलत हे, दे, दे, दे। काली सब कोई अभी एंजॉय करके आए हन, तेकर सेती अभी एती एंजॉय करत हे मन ह। तो संगवारी हो, सुबह सुबह हमर घर अचानक भयानक सगा सोदर मन पधारे हावे। अउ कौन कौन पधारे हे ते मन से आप मन ला मिलाना चाहत हावों। सबसे पहले गुड्डू के पापा एती हावे। अच्छा लगत हे कि शिवम भाई घर आना माना बहुत ही बढ़िया। बहुत बहुत स्वागत है आप मन के हमर घर में। हाँ। ए दे, ए दे गुड्डू, ए गुड्डू, ए गुड्डू, एती देख। Hello, hello, hello. हाँ, दादू, दादू, दादू के पापा। ये दादू, एकर पापा, अब एती हे एकर माँ। आप मन आया, बहुत बढ़िया लागिस। और साथ में अमन भाई भी है, आपो मन के गाड़ा गाड़ा स्वागत है। खाए बोजे बर आवा। चलो, बता रहिस ना अबराम। नहीं आए नीचे की भात बना के रखी थी, खाबो इसे के। ओकरे बर तो लगात हूँ, कतिक देर हो जी खाना बनाए के तैयारी बर इसे कही के। मैं आप मन बोलो आत हन, हाँ चल ठीक है, अब कुछ पूछे नहीं लागे से ना वो। बड़ देर के कहात रहिस हे, कतिक देर ही इसे कही के। नहीं, खाना वाना के तो मैं कहता सब्जी भला बनाए रहनो नहीं, दाल चावल गरम गरम तुरंत बनाबो, ऐसे कही कि नहीं। तो कब के आना हो आप मन के? कल क्या है ना भैया? खाली? ओमन हा कब क्या है? परसों का है का तो? हमन भिलाई आए हैं शनिवार के ना जी, शारदा दीदी घर गए रहिस हे। अच्छा। नहीं, शुक्रवार को आ गए। शुक्रवार के शाम में आए हैं। कल यहाँ बड़े पापा यहाँ से छट्ठी के कार्यक्रम में। हाँ, तो वहीं से फिर प्लान जमान कि अमन भाई घर और शिवम भाई घर चले जाते हैं। अच्छा, ठीक, ठीक, बढ़िया, बढ़िया। काबर कि ना रूट में रहबे ना तभे बनथे मालूम प्लान। एकदम सीरज के तो रुक के कल मैं पहले बोले नहीं, जैसे हमन अमन भैया घर जाबो नहीं तो वही साइड से फिर शिवम भैया घर भी जाबो। ठीक, ठीक, ठीक। रूट में रहथे ना तभे प्लान बनथे। एकदम सीरज के नहीं आवा, मोरो सन उसने होथे गा, प्लान रहथे। अब आपके यहाँ गए रहेन त प्लान के हिसाब से ही गवाए रहिस, वो तीन लेके रहे हाबन। हाँ? सैमसंग है। हाँ दे। एमे पूरा प्रोजेक्ट भरे हे ना जी, काली के तेकर सेती अभी एमे व्लॉग करत हव। और सब बढ़िया? मेंटेन करोगे, कहाँ होगा? आप में सब बढ़िया? एकदम बढ़िया, आप मन के कृपा से हो जाथे यार। एकरो कैमरा बढ़िया है। एकर तो अच्छा का, लेकिन वो ओकर से प्लस पॉइंट है। प्लस पॉइंट है, हाँ। लेकिन में तो शारदा दीदी भी बनाते हैं। हाँ, वो 12 ले है, मोर 11 हरे, ओकर 12 हरे। अच्छा। 12 या 13 हरे काते। ते पहले ले रहे हो कहानी यार, सीधी बात। नहीं, मैं पहले ले रहा हूँ, मोला 3 साल हो गए गा। हाँ, हेबे। हाँ, हाँ, लगात हूँ, 1 मिनट रुको। औखा कैसे करो मोबाइल को? वो आईफोन दे दे। संगवारी हो, ये बाबू ह ना नांदिया बइला दे करके जिद करत हे, तो भाई है ना कबर नांदिया बइला ले लाने बर जात। उधर मत जाओ, उधर माऊ है बड़ा बड़ा, है ना? कहाँ जाओगे? वो तो उधर ऊपर में जाएंगे। और वो भाई है ना, ओती छानी साइड से जात हे, काबर कि वहाँ पास रखे हैं हमन ह नांदिया बइला मन ला। कितना सारा चाहिए? उसमें मत जाओ, आप मत जाओ उसमें, उसमें आप मत जाओ, इधर ही रहो, लाएंगे वो लोग। हाँ, हाँ, दोनों लाएंगे, दोनों, दोनों, दोनों लाएंगे। गंदा है, उसको मत छुओ। नहीं चढ़ते हैं उसमें, गंदा है। नहीं, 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 आप मत चढ़ो। हाँ, भाई लाएंगे ना, भाई लेके आएंगे, उसमें मत चढ़ो। देखो, ला रहे हैं, ला रहे हैं। ये देख, देख, देख। मत चढ़ो, मत चढ़ो, इसमें मत चढ़ो। ला रहे हैं, ला रहे हैं। आप जीत जाओगे। ऐसा? चलो, चलो, नीचे आओ। चलो, नीचे में खेलेंगे ना। आराम से चलो, आराम से, आराम से, आराम से, आराम से चलो, आराम से। आजा, आजा। तन्नू साफ सफाई करत बइला मन ला। हैं? हो गया, साफ हो गया। हाँ, बइला के। इहू थोथना के पहले जोड़ दे, थोथना ले सींग टूटथे, दोनों सींग ले गोड़ो ही टूटथे, त कनिहा टूटथे। ला, ला, मैं बांधहूँ, ला। कच्ची नहीं बैठे वहाँ। तेरी मैं कस काम कर, पता है, लकड़ी के लिए। अबे कल लइका आही ना। अरे पापा घलो आ चुके हे ड्यूटी से दे। आन दे ना, आन दे। ले ले पीछे। ये थोड़ा सा छड़ माड़े हे तो थोड़ा दिक्कत होथे, देखे लगथे, काबर कि नीचे लग ना जाए करके गाड़ी ला। बाकी कोई दिक्कत नहीं है। बस सगा हे, सगा, सगा हे। कौन सगा है? खैरागढ़ के। ऐसे का? चलो, अच्छी बात है। दादू के पापा ओ मन आहे। हैं? दादू के पापा ओ मन आहे। बढ़िया। हाँ। बढ़िया। एल्बम समझे रहिस ना? सूरज पश्चिम से उगे। हाँ, मैं बैठ रहा। सुना था? वो नाती दोनों झन खेत जाने की को तैयार करके रखे थे। चल, बस करेंगे। जोते थे, आने चना गहूं। चना गहूं। हाँ, चल, खड़े हो गए। अरे, दादू को देख, देख नहीं क्या? कैसे खड़े हो गए दादू ते, हैं? दादू एक दादू को देख के डर गया। वो एकदम शॉक्ड हो गए। कैसा दे दी क्या बेटा? तो संगवारी हो, मस्त खाना वाना खाए बर बैठत हन हमन ह एकरा। और का साग बने तनु? सेमी आलू। सेमी आलू बने हुए हे। मम्मी एदे मस्त खाना वाना निकालत सकते हो। कैसे लागिस गा अलवा जलवा घर, हमर घर? एक नंबर लगे भाई, मोला बहुत अच्छा लगा था, सब झन के व्यवहार है अच्छा लगा। घर से ज्यादा अच्छा व्यवहार। हाँ, घर से ज्यादा अच्छा व्यवहार लगता है। नानचुन घर गा। अरे भैया, बहुत बड़े घर है हमर तो, एकर से ओकर ले बड़े बाड़ी के देने। हाँ, बाड़ी मोला सबसे ज्यादा पसंद आथे बाड़ी मन, मतलब घर में बाड़ी जो है ना, वो अच्छा लगाथे। हरा भरा। नेचुरल चीज। हमारे यहाँ कमी है। हाँ। नेचर थोड़ा देखे ल मिलथे ना बाड़ी में, तो अच्छा लगथे। भाई, सामने से दिखा सकते थे इसे। सही बात है। ये फलाना है, ये भगवान है, हाँ, देखना। लेके जब का, का साग ऐसे। हाँ, ऐसे रहते, कोई आगे तो हाँ, चल भाई, जोर दो। वैसे देखे ना। फुल व्लॉगिंग, व्लॉगिंग चलत संगवारी हो। भात वात निकलही तब बनाहूँ ना। तो संगवारी हो, अभी भैया मन हा और भाभी ह सब खाना खाए बर बैठे हेवे एती और व्लॉगिंग, व्लॉगिंग करत हे। एती बाबू ही बैठ गए, मशीन चलाते ही सभी खाए बर बैठे हे। अच्छा लगे? हाँ, बिजौरी खात हेवे, और बिजौरी बहुत पसंद आत बाबू ला, बहुत टाइम से खात हे। संगवारी हो, अभी बाड़ी में हन सब कोई, मम्मी एती सेमी टोरत हे, फोटो खिंचाए बर आहन मस्त। तो संगवारी हो, अम्मा हे दे। माँ है संगवारी हो, सेवा जतन में लगे हे। सेवा जतन लगे हे, सेमी टोरत हे। का है, छत्तीसगढ़ के परंपरा है संगवारी हो, अगर कोई आवत है तुम्हारे घर में त सम्मान हाँ। कुछ ना कुछ जोरथे। ता जोरथे। ये हमर सियान मन के, पुरखा मन के चलत आशीर्वाद है। हाँ। खवा के तो अलग भेजही, लेकिन जोरथे जरूर, मोटरी गठरी, दाल चाउर जो भी हो, हमन ला सेमी जोरथे अम्मा। दाल चाउर नहीं जोरे। गठरी में दे देबे बहू, गठरी में दे देबे। हाँ, गठरी तो जोरथे भैया। ये वाला, सुदामा वाला। सुदामा कस वाला। वो वाला छोटे छोटे सेमी है ना? हाँ, हाँ, वो छोटे। यहाँ के प्रकार के सेमी है माँ? दो तीन प्रकार के का सेमी? दो प्रकार। तीन प्रकार के, तीन प्रकार के। एक ठन चौड़ा चौड़ा है। कल्ले रहन उही वाला था। हाँ, अभी खाए थे चौड़ा वाले। हाँ। पोपट। हाँ, ये दे दिखा दे, एक ठो ये दिखा, दिखा। चलो, आव, एदे ढान खिंचाबो। संगवारी हो, चलो, फोटोग्राफी करबो, काबर कि अहू मन अभी निकलबो बोलत हावे, लंबा लंबा भी सफर करे के हावे। भैया जरा संपर्क करही तोला। कैसे? जैसे कोई ला हार पहनाना रही नहीं, हाँ। तो पूरा गेंदा फूल ले, हाँ। हार बना के पहनाही। शहर डहान ना नहीं बचतिस मालूम, हमर डहान ने कहाँ बिकही, ऐसे वाला रहथे। अब एक नंबर का फूल भी बनथे, हाँ। जैसे चौक बनाबे नहीं, हाँ, हाँ। मस्त बनथे। शो हरे पूरा सामान। कोई छू नहीं सके। कोई देवन नहीं है, शो पीस रखे हमें। बाड़ी में कहीं सब्जी नहीं होई, नहीं होई, कम से कम फूल भरा रहना चाहिए। बड़ शौक से लगाए होगे नहीं। चिरैया कतना रहिस हे, बड़े बड़े फूलथे ते वाला चिरैया। संगवारी हो, अभी विदा के बेरा हो चुके हेवे, मन रुक जा कहात हन, तभो ले नहीं रुकत हे, जावत हे मन ह। चल सर। लेकिन मेघा, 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 मेघा दीदी नहीं लाए से आते हैं यार। एकदम ओला मिस करत रहूं मैं, बेचारी हा दिन में आहूं भैया कहे रहिस, लेकिन नहीं आइस। चलो, बहुत बहुत बढ़िया लगिस, आप मन आए हो तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अउ कृपा बनाए रहो इसने। बाबू, बाबू, ओए, ते रुक ना, ते रुक ना, आई, आई। अरे। हाँ, लेकिन अभी आहू। संगवारी हो, भाई मन से मिलके, है ना जी? बहुत अच्छा लगे। हमन ला अच्छा लगिस, आप मन आए हो। एकदम सरप्राइज, सरप्राइज, सरप्राइज। ऐसे अच्छा लगता है। हमन अचानक भी आए भैया, मतलब पहली से उतना कैसे भाई? ऐसे अच्छा लगता नहीं? काली फोन नहीं उठा पाहूँ, तेकर लिए माफी मांगत हूँ। सफर में रहो ना संगवारी, तो फोन नहीं उठा पाहूँ। भाई, अमन भाई गाड़ी निकालत हे। काट ले, फूल काट ले, फूल काट ले, फूल काट ले। बस, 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 बस। बहुत बहुत धन्यवाद जो आप मन पधारे हो तेकर लिए। बाय दादू, दादू बाय, ओए बाय, बाय बाय बाय। आप भी आओगे? हाँ, आप मत जाओ, रुक जाओ आप। भाई, वो संगीता भाभी एक प्यारा सा पल संजोए अपन साथ लेते हुए जा रहे हैं। चलो ठीक है, आराम से जाना और कल घर पहुंच के कॉल करना। ठीक? हाँ, ठीक ठीक, हाँ, बाय।